श्रीचक्रमेतदुदितं परदेवतायाः ऐं गयैलह्रीं त्रिपुरसुन्दरी विद्महे हसगहलह्रीं पीठकामिनी धीमहि सकलह्रीं तन्नक्लिन्ने प्रचोदयात्। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं गयैलह्रीं क्लीं हसगहलह्रीं सौः सकलह्रीं कं नमः रं नमः कल्याणकारिणी रत्नाभरणप्रभारञ्जितशरीरे रक्ताम्बुजनिषण्णे पाशाङ्कुशेषु चापबाणधारिणि चतुर्भुजे चन्द्रचूडे चतुरङ्गे चतुर्वर्गफलप्रदे दिव्यमाल्यालङ्कृतदिव्यदेहे मम सकलसन्निहितानि साधय साधय। हसकलरडीं हसकलरडीं हसकलरडौ नमः प्रसीद त्रिपुरमालिनी ब्रह्मविष्णुरुद्रेश्वर सदाशिवपूजिते सम्पूजिते मम मनोरथं पूरय पूरय। समुद्रान् तारय तारय अरिष्टं भञ्जय भञ्जय। नमो वरदे रेते सुरेते नित्ये शक्ते जगक्षोभकरे मोक्षकारिणी कामिनीदाङ्गी कलावती वामदक्षिणमार्गस्थिते। शुभानि मे पूरय पूरय राज्यं मे प्रयच्छ प्रयच्छ। कीर्तिं विस्तारय विस्तारये नमस्त्रिपुरसुन्दरि त्वां देवीं प्रपद्ये सम्प्रपद्ये सदा प्रपद्ये शरणमहं प्रपद्ये। शरण्ये शरणागतवत्सले मदने मदनदेहे सर्वजन सर्वहृदयहारिणि सर्वसत्त्ववशङ्करि सर्वहृदयङ्गमी सर्वभूतवशङ्करि सर्वाणि भूतानि मे वशमानये मोक्षं कुरु गुरु। ॐ नमो भगवती परमेश्वरी परमात्मस्वरूपिणी कारुण्यामृतवर्षिणि श्रीं ह्रीं श्रीं मनोज्ञे महामङ्गलहासे मणिकङ्कणमरीचिमिश्रितगण्डकुण्डले अङ्कुशेन आकर्षयाकर्षय पाशेन बन्ध बन्ध बाणेन भिन्धि भिन्धि चापेन छिन्दि छिन्दि। नमस्त्रिपुरेशी आगच्छागच्छ साङ्गत्यं गुरु गुरु सर्वतो मां रक्ष रक्ष। वर्धय वर्धय नन्दय नन्दय प्रापय प्रापय सर्वकार्याणि साधय साधय पोषय पोषय। नमस्त्रिपुरसुन्दरि सुभगे सुप्रसन्ने स्मितवदने सुरासुरवन्दितचरणारविन्दे जपाकुसुमसङ्काशे योगिनी गणतर्पिते मादामोदितमानसे सन्ध्यावरणदुकूलवसने सततम् उदितमन्दहासे माणिक्यकिरणारुणमन्त्रमयविग्रहे हिन्दुनादस्वरूपिणी बिन्दुनादस्वरूपिणी संविन्मात्रस्वरूपे नमस्त्रिपुरे वद वद। वादय वादय विद्ये विद्येश्वरी वन्दिते विद्याधरी वीज्यमानजामरे मोदय मोदय। कर्णान्तनेत्रे त्रिपुरवादिनी मम शत्रूं त्रोटय त्रोटय कान्तिं दापय दापय। ॐ नमः त्रिपुरासिद्धे त्रिपुराम्बयोगेश्वरि अकुलामृतहाररूपे सकलनृपवशङ्करि
सर्वैश्वर्यप्रदे सर्वजनवशङ्करि सर्वसुखदायिनि सर्वज्ञे श्रीमहात्रिपुरसुन्दरी आगच्छागच्छ। ऐं ह्रीं श्रीं गयैलरीं हतकहलरीं सकलरीं स्वाहा। ऐशान्यदिशि दिव्यरात्रौ मार्गशीर्षपौर्णम्याम् आविर्भूताम् आनन्दभैरववर्षाम् देवी गायत्री छन्दसाम् सिन्दूरारुणविग्रहाम् अमृताम्बोधिमध्यस्थरत्नद्वीपे नानावृक्षमहोद्याने कदम्बवनपद्माटवी मध्यस्थाम् वागीशेषरमेशरुद्रचरण सदाशिवफलके पञ्चब्रह्मासनमञ्चारूढाम् विद्रुमपाशरौप्याङ्कुशइक्षुचाप पञ्चपुष्पबाणे चतुर्भुजाम् शोणाम्बरस्रगाम् स्वसमानाकारवर्णवेषकामेश्वराङ्गस्थाम् कामेश्वरी भगमालिनी नित्यक्लिन्नादि पञ्चदश नित्यावृताम् वल्लभा गणेशप्रियाम् आपदुद्धारणवटुकलालिताम् गन्धर्वमण्डलस्ताम् भ्रमराम्बाधमेताम् भ्रमराम्बा यक्षिणी सेव्याम् उपनिषत्सु ईश्वानरविद्यारूपिणी कल्की अवताररूपाम् श्रीविद्यासंज्ञिकाम् श्रीललिता महात्रिपुरसुन्दरी भुवनेश्वरी पराभट्टारिकायै नमो नमः स्वाहा। एकादशाध्याय देवतायै सर्वनारायणी भुवनेश्वर्यै नमो नमः। गन्धपुष्पाक्षतकुङ्कुमफलदाम्बूलदहिताम् आज्यावदिक्ताम् महाहुतिं समर्पयामि नमः स्वाहा। गणेशस्कन्दजननि मातङ्गि भुवनेश्वरि